हे, 80 साल तक के हे, बुढ़वा नु जवान ला पोलियो पियाए बर ले गे जहू हो। हेलो। अउ सुनिया से 5 साल के लइका मन ला नसबंदी शिविर डहर ले गे जहू हो। अरे कोतवाल। कोन ए गा? नवरात्रि रुके नहीं हे तो दिखा दो सभी ले। नहीं दादा, हम उसन पियैया खवैया घराना के नोन मालिक हैं। तो नौकरी करना है कि नहीं करना है? करना है दादा, करना है दादा। तो ये बहुत से बेरोजगार बैठे हैं। नहीं दादा, करना है मालिक है। तो बने सोच भाई, हाँ का पास। मैं सोझियात हूँ। आगू के पाछू ये है अउ पाछू के आगू ये हो। सबो पारा बने लागथे, पर वो तेली पारा डहर जाए बर मोर हिम्मत नइ खने। काबर? ओ डहर नान नान पीला तुतु जमने, नान नान पीला तुतु। कोन जनी मोर बर का दुश्मनी हे, मोर देखथे तहन, हाँ, वाह, वाह। मारहूँ टेम्पो में बैठा तो तोर प्राण छूटही। वाह, मैं तोर से बड़े कुत्ता मैं बता तुम्हें। सुनो, सुनो भाइयों, ए गांव तरिया म आगी लग गे अउ मसरी कोतरी म रुखराई म चघ गे। जेन ला भूंजी करना हे, फूला करना हे, ओमन रुख ला जाके हलावत जहू हो। अउ तरिया के आगी ल बुताए बर अपन अपन घर ले डीजल, पेट्रोल, माटी तेल धर के जावत जहू हो। ये तुमन हाथो दाई हो, ये शासन के नियम हे। शासन के जैसन पारल कथे तैसन पारथन, ड्यूटी बाय ड्यूटी। हाँ हो, जब ले मालिक हमर सरकार बने हे, मोदी सरकार, मोदी सरकार, तब ले कभू राशन कार्ड बदलो, कभू आधार कार्ड बदलो। वाह मोदी, तोर पहरो म सब ल खवात हस लोंदी, खतरनाक हस मोदी। भैया हो, जब ले मालिक के गांव हम कोटवार बने ना, तब ले मोर नाम के भारी दबदबा हे। मोर नाम से लइका से लेकर सियान तक डरथे। मोर बिना ये गांव पत्ता नहीं ले हे। हाँ, ये गांव सियान ला यदि कुछ करना होथे ना, तो मोला पूछ के करथे, मोला। अउ मोर नाम भयंकर खतरनाक नाव हे। मोर नाव टेटकू, I am Tetku, I am दबंगदार टेटकू, I am भयंकर स्मार्ट टेटकू हे। भैया हो, जब ले मालिक के गांव हम कोटवार बने, तब ले महिला कमांडो के निर्माण करेन, महिला कमांडो। हाँ, हमर महिला कमांडो दीदी मन नशा मुक्ति अभियान चलात हे, नशा मुक्ति। उकर पाछू महूं धरे हों। तो भैया हो, हमर गांव में सुंदर माता दुर्गा 9 दिन बर आए रहिसे। आज अष्टमी के दिन में हमर गांव में सुंदर नाचा गम्मत के आयोजन तको रखे हन। तो पीना खाना सख्त मना हे, पता चलेगा। एक पाव पियैया बर 1 साल के सजा अउ 2 साल के फांसी, अउ एक बाटल पियैया बर छूट, पूरा छूट हे। अब तुमन हंसत हो, ये टेटकू कैसन कोटवार हे? पौवा वाले मन बर सजा अउ बाटल वाले मन बर छूट कहिके। तो बात अइसन हे दाई, आदमी एक पाव पी के बकर भैया, बकर भैया करथे, ओकर सेती ओकर सजा, अउ बाटल पियैया मन एक बाटल पीस अउ चीत, आंखी के लड़ेर दिस हे, सड़क के तीर में, घुरवा के तीर में परे हे, अउ ओकर ऊपर कुकुर माकर मन गंगा जल रुकोक जावत हे, तभो ल पता नहीं हे, तेकर सेती उकर मन के छूट हे। भैया हो, पीना है तो बाटल पीना, पौवा मत छीना। चलो, चलना चाहिए। हमर यहाँ दाऊ जी कहे, पारबे टेटकू बैठक डहन आबे कहे, चलना चाहिए। जय राम, जय राम। ये दाई, दाई, दाई। राम, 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 राम। सब गांव सियान कोई इसने हाथ मिलैया हो जाए, तो गांव गांव कोतवाल पोलियो के रास्ता हो जाए। यहाँ तो लोकवा के शिकायत होथे दाई। क्यों रे? ओए। ये पंचायत आने का समय है? त तिहीच त कहे हस। कैसे? पारबे टेटकू आबे कहिके। पारबे टेटकू आबे। क्या पारने बोला था मैं? हाँ। क्या पारने बोला था मैं? अरे। हांका डालने बोला था। हाँ, वइसने करे गे। सब पार हो गया? सब डार हो गए। हाँ, बस तेली पारा। चकाचक है। क्यों रे? हाँ। दाऊ यहाँ बैठक में खड़ा है। हाँ। कुछ व्यवस्था है? अरे फुल व्यवस्था है जी। व्यवस्था कहाँ तो फिर? अरे अपन अपन घर में है। अपन अपन घर। हाँ। व्यवस्था घर में है। हाँ। दाऊ यहाँ खड़े। हाँ। हैं? ए, चेयर ला। का? चेयर ला। त मेरे लिए। कोन ला चिन डारों? कोन ला चिन डारों? का चेयर, चेयर लगा है? चेयर समझते? हाँ। मेरे लिए कुर्सी लगाओ। त वइसने नहीं कहा, खुसरी ला कहिके। इंग्लिश में गोठियाया करो। क्यों? छत्तीसगढ़ी समझ में नहीं आती है। ला खुसरी दे दादा। खुसरी कहाँ है? खुसरी देखा भैया, काटो। देखा, खुसरी दे दाऊ। एक तो खुसरी देन का। ले ना, दे ना जी। हे, दाऊ जी बा कुर्सी नहीं है, पंचे मन बैठ के का करबे? ये दे। लग गया रे। लग गया, ऐसे नहीं कर, हाँ, ऐसे, हाँ, हाँ, हाँ। तरीका, चल। तरीका पूछ दो उसको। हाँ, चल, ये तो पूछा गया, चल। लग गया ना? हाँ। हाँ? ऐसा कुछ नहीं लगा। अरे। पता नहीं ये गांव में तो कौन कोतवाल बना है रे? का? ये गांव तो कौन कोतवाल बनाए होही? हमर सास ह बना है जी। हैं? तो सास किसे बने? अरे भाई, हमर सास के ओकर एक झन घर वाला। एक झन घर वाला। हमर ससुर। तो ससुर। वो बेचारा परम सिधाम को चले गए। ऊपर। खत्म है। हमर सास कथे, हाँ। देखो दमांद। नहीं दमांद। हमर सास नहीं कहाथे, देखो दमांद। हाँ। तुही मन मोर एके झन दमांद हो। हाँ। तुहर ससुर के कार्यभार ला संभालो कहीं नहीं। हाँ। ए बर्दी दे, बर्दी। का दे? बर्दी। बर्दी है? अरे। क्यों बर्दी है? हाँ, वइसना, हाँ। हाँ। ये तो दिस हे, हाँ। पहिरे में बन गया कोटवार। अच्छा, तो दस्तखत शासन में क्या होगा ना? अरे, अब देखो दाऊ जी, हाँ। सास और शासन में विशेष अंतर नहीं है। कैसे? और सास के माल अपन, हाँ। और शासन के माल अपन। अपन। उठो तो चलाओ। अरे, ऐसे रही का? और उसको ऐसा उठाओ यार। आह, देस ना, हाँ। तो इसको ऐसे घुमा दो। ऐसे? ये बात खुद ही लग गया। जा ते कप चाह ले आ जा। वाह, रोज के मैं पियात हों, आज भर ते पिया देबे, तोर नाक कटा जाही। ए, हैं? दाऊ कुर्सी में बैठे का अधिकार है बेटा? नहीं है दादा। फिर आ जाबे नमक कानून। नहीं लागे मालिक। और कोतवाल? हाँ। गांव तरफ का हाल चाल? गांव ठहन सब बढ़िया बढ़िया। हाँ। सब कुशल मंगल है। अच्छा। आज तो हमर गांव सुंदर गांव भर मिलकर वहाँ हवन करवाइन जी। अच्छा। और आज तो नहीं रात कर, हाँ। वो नाचत तो कोई भाटा गांव वाले। हाँ, महू एक पाव पीहूं, नाचे देखे ऐसे चलो। हाँ, मूड़ में चढ़ जा। मूड़ में चढ़, मूड़ में आ। रहत बिचारा बर जगह नहीं है, ते एक कन सरक देथो। कोई समझदारी नहीं है, कोई समझदारी नहीं है। रे, ओए। यहाँ बुजुर्ग सियान मन के कहना है। हाँ। दाऊ। हाँ जी। हमारे यहाँ हाँ। धान मन लुए के लिए खोजे थे। हाँ। है नहीं? हाँ। और गरवा मन के इतना ज्यादा सेल्ला है। बिकट सेल्ला हो गए। ये कोई हद नहीं है भाई। हाँ। ओकर लिए हाँ। गोठान हाँ। रखवार के सख्त जरूरत है कहा। बने कहा रहिसे। मैं मने मन में सोचे हूँ हाँ। कि हमारे गांव में से कौन है हाँ। रखवार के योग्य। हाँ। फट ले ख्याल, अरे टेटकू कोतवाल तो जिंदाबाद है। हाँ। लगे? अब देखो दाऊ जी, मैं लगे बर लगहूँ। हाँ। नहीं लगूँ, नहीं कहा। हाँ। फिर बात एक ठक हे। कैसे? मैं हमें घर बाई ल पूछे बिना मैं आड़ी कारी नहीं करूँ दादा। हाँ? हो, हमें घर बाई भयंकर खतरनाक। भारी खतरनाक? बिकट खतरनाक है। अब ते मोला जानत हस। हाँ। ननपन के चुगिया है आदमी। बीड़ी माखुर पियइया। है ना भाई, हमें घर बाई रखे रहा है पठेरा में 2 रुपया पैसा। 2 रुपया पैसा? हाँ। हाँ। एक दिन जो बीड़ी पिए के चुलुक लागिस, तोला? ओकर पैसा के लान के पी परे बीड़ी। अच्छा। अब कोई झन मत बता, मैं बता दूं। तो कहते वो बीड़ी पी के बताऊं यार? नहीं, कुरिया में लेके पीते हैं। तोला रे! नहीं यार, तो हम गांव को हरकत डाल दिमाग इतना खराब। रहन दे ना, दिमाग अरे! रहन दे ना जा। मोला तो वहाँ कुरिया में लेके ऐसे ईसा मसीह बरोबर टांग रहा है। ओहो। अब दे सटासर, दे भगा भग। ये देख ले पूरा कौत पर गए। लइका मन सुनाई तले देख पाछे हो। ऐसे का? हाँ। तो का पूछे बिना? मैं आड़ी काड़ी नहीं करूँगा दा। एक काम कर, हाँ। जब पूछ के हाँ। मैं आता थोड़ा सा। ऐसे? हाँ। ले ठीक है, आओ। आओ ये भाई। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।